हरेली तिहार के अवसर म बिलासपुर म छत्तीसगढ़ राजभाषा मंच अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संयुक्त तत्वाधान म हरेली रैली निकाले गइस, जेन बिलासपुर के सीपत चौक ले शुरू होके शहर के प्रमुख मार्ग ले होत हुए छत्तीसगढ़ कला संस्कृति के बखान करत हुए फिर से सीपत चौक म समाप्त होइस। ए मौका म स्कूली लइका मन शामिल होके छत्तीसगढ़ के पारंपरिक लोकगीत सुआ, ददरिया, कर्मा के थाप म नृत्य प्रस्तुत करके हरेली तिहार ला खुशी के साथ मनाइन। आज कोन ढंग ले हरेली तिहार मनावत हे? हरेली ह छत्तीसगढ़ के किसानी, खेती किसानी से जुड़े तिहार हे। काहे के छत्तीसगढ़ ह ऋषि भूमि अउ कृषि भूमि आय। संत मन भी इहाँ रहिन हे अउ किसान मन भी रहिन हवय। तो इंकर पहिली तिहार हे हरेली ह। हरेली मतलब हरियाली, सब दूर हरा हरा हो। और एकरे सेती इहाँ वृक्ष भी लगावय, हर खेत के मेड़ मेड़ में सब कुछ लगावत रहें। तो हरेली में दू ठी चीज खास बात हे, एक तो नांगर के पूजा होथे और दूसर गेड़ी चढ़थे। तो नांगर के पूजा का मतलब ये हो गए, नांगर ह खेत में जैसे बहुत गहराई से, जतका गहराई से नांगर गड़ही, ओतके गहराई से बीजा जाही, और जतके गहराई से बीजा बोए जाही, ओतके बढ़िया फसल होहय। तो नांगर के पूजा संदेश देथे कि हमू मन ला एकदम गहराई से जाना है, हमू मन के गहराई से जाना है, ऊंचाई से सीखना है। एकर सेती हल जो है ना, वो ओकरे आय, ओकर प्रतीक। तो हल के पूजा करे जाथे, नांगर के पूजा करे जाथे, खेती के से जुड़े संबंध। और दूसरे गेड़ी के, तो गेड़ी के दो ठन प्रभाव। गेड़ी मतलब जमीन से ऊपर उठना, और जतका ऊपर उठ सकत हो ऊपर उठना, पर जमीन से जुड़े रहना। गेड़ी के जो पाया है वो जमीन से ओकर से उठा नहीं, ओकर जतका खेलना कूदना, जतका ऊपर जाना है जाओ। तो हमर जीवन के संदेश ये है कि हमू गेड़ी के समान ऊपर तो जाबो, पर अपन जमीन से जुड़े रहिबो। तो ये हमर छत्तीसगढ़ महतारी है, जमीन से जुड़े के संदेश देने वाला ये हरियाली त्यौहार है। और एकर सेती एक बात अउ संदेश होथे कि संस्कृति के आत्मा होथे, प्राण होथे, तो ना भाषा। तो आज खाली हरेली नो है, हरेली के संग हमर अस्मिता के भी संदेश है कि हमर छत्तीसगढ़ी जो हमर महतारी भाषा है, हमर चिन्हारी है, ओकरो सुरता रखें। तो ये संस्कृति बिना भाषा के नंदा जाही, तो ओकर भाषा ला बचाए खातिर बर हमर लिखाई पढ़ाई भी होना चाहिए। एकरो संदेश देने वाला आज के जुलूस निकले है छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना और छत्तीसगढ़ी राजभाषा मंच, ये दोनों मिलजुल के ये कार्यक्रम ला करत है। और बड़ा उत्साह है, उमंग है। ये हजारों साल में पहली बार ये प्रकार के अवस्था आवत हवय। पहली तो मैं सब हमर छत्तीसगढ़ के जतका सबो भाई बहनी हे, तेमन ला जय जोहार करत हों। अउ हमर माननीय मुख्यमंत्री जी ला भी धन्यवाद देवत हन, हम महिला क्रांति सेना के सबो बहनी मन, कि 4 साल ले हमन मांग करत रहेन कि छत्तीसगढ़ी भाषा म जतका छत्तीसगढ़ी के तिहार हे, अभी का कहिथे हरेली के छुट्टी दिन हे, तेकर बर हमन धन्यवाद देथन। अउ हमन के ए तिहार हे किसानी परंपरा के तिहार हे, अउ नंदावत हे ए छत्तीसगढ़ के तिहार ह, तेकर सेती छुट्टी देना भी ले जरूरी रहिसे। अउ एकर सेती हम जो नया पीढ़ी हे तेला हम बता सकत हन कि छत्तीसगढ़ी म हरेली तिहार ल कइसे मानथे, काबर मानथे, काबर कि हमर जतका तिहार हे तेकर पीछू म वैज्ञानिकता हे, जेला बिना पढ़े लिखे लइका मन नइ जान पात हे। त ओला जानही का कइसे, जब पढ़ाई लिखाई होही तो हमर इतिहास हे, परंपरा हे, रीति रिवाज हे, खान पान हे, सब म वैज्ञानिकता हावय। तेकर सेती हमें नवा लइका ल कि अपन इतिहास के प्रति जागरूकता आए, अपन स्वाभिमान जागे छत्तीसगढ़ म, ते ओकरे खातिर ए तिहार ल हमन सब मनात हन। मैं दू लाइन हमर छत्तीसगढ़ महतारी बर, बंदव छत्तीसगढ़ महतारी तुहला, पइया लागव नवा के शीश, जन्मभूमि महतारी मोर देवी, देहु हमला परेम असीस। जय जोहार, बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की।